बांदर जी मुंहिंजो नालो आहे पीयू संतोष मलानी। मां हिकु पोयम चवंदमि जंहिंजो नालो आहे बांदर जी छटी पुराणी चैन हॾनि जी आहे। बांदर जी छटी पुराणी चैन हॾनि जी आहे। जॾहिं मींहुं करे वसता छॾनि छटीअ माथा ॾेसा सॼी पुसाई पाणी पाणी। बांदर जी छटी पुराणी चैन हॾनि जी आहे। बांदर जी छटी पुराणी चैन हॾनि जी आहे। जॾहिं जिए थो उसका व्यक चवे छटीअ खे बांदर जॾहिं जिए थो उसका व्यक चवे छटीअ खे बांदर बांदर जी छटी पुराणी चैन हॾनि जी आहे। बांदर जी छटी पुराणी चैन हॾनि जी आहे। कुलेर खे बंदूक पुछंदो आहे कूत ॿुधाए। कुलेर खे बंदूक ॿुधाए पुछंदो आहे कूत ॿुधाए। पेके वर्षा गई राणी बांदर जी छटी पुराणी चैन हॾनि जी आहे। बांदर जी छटी पुराणी चैन हॾनि जी आहे।